ड्राइवर ये क्या नाप दे सुनी तू मात्र उसको ला दे मोबाइल पे ला दे ना डाबू केटला बोलता 3 वेंडला ना केतक लागने कौनटा बाबू रघुपति रोय गैस भी देखा बुझती रे अभी आई ऑटो लगे तू कहीं माँ अगर फोन कर दी बोले तर ऑटो उल्टा सोने बोला है रा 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 काय आत मारली तुम्ही